अभी तक हमारा चैनल के आप सब्सक्राइब नहीं कैले तो आप बिल्कुल फ्री में सब्सक्राइब कर सकतानी। लाल रंग से लिखल बा सब्सक्राइब, ओकरा पर आराम से क्लिक करी। एक बाद जुड़ जाई हमारा चैनल से। यदि आप वीडियो प्ले कैले बनी अपना मोबाइल में तो एक बाद आपके एगो बेल आइकन दिखी, ओकरा के दबा के आप हम जौन भी नया वीडियो डालम वो आपके मैसेज के माध्यम से आपके मिलत रही। थैंक यू। जय भोजपुरी। आप सब आज के रिपोर्ट में हम बतावे जा रहे बानी सुपरस्टार पवन सिंह और सुपरस्टार दिनेश लाल यादव के बीच में जौन एगो बात कहल जा रहा रहे कि देखिए अक्सर आप भोजपुरी में देख रहे बानी कि एक एक्टर के केहू के फिल्म आ रहा बा तो दूसर का एक्टर मतलब सहयोग दिखा रहा बा लोग, एकता दिखा रहा बा लोग कि उनकर फिल्म के प्रमोशन कर रहा बा। जैसे कि निरहू जी के फिल्म रहुआ हिंदुस्तानी 2 जब लागा रहे, अभी भी लागल बा, तो खेसारी लाल यादव जी प्रमोशन कैले, बहुत एक्टर लोग आगे गई। तो कुछ लोग ई कहल के पवन जी नहीं खन कैले, पवन जी काहे ना कैले, लेकिन आप सबके नइखे को पता बात बता दी, पता बा तो ठीक बा, जरा नइखे पता हम बता दिया चाहतनी। पवन सिंह के अपन ऑफिशियल यूट्यूब चैनल से अक्षरा सिंह एगो वीडियो डलले रही। अक्षरा सिंह पहले वो पाइल बड़े, अक्षरा सिंह और पवन सिंह जी मिल के दोनों आदमी एक कहत नजर आ रहा बा लोग, यानी निरहुआ हिंदुस्तानी 2 के प्रमोशन करत नजर आ रहा बा लोग। दर्शकन से गुहार लगा के कह रहा बा लोग कि भोजपुरी के पवन सिंह जी अपना भाषा में कह रहा बड़े, पवन सिंह जुबली स्टार दिनेश लाल यादव भोजपुरी के सबसे बड़े एक्टर के आप फिल्म निरहुआ हिंदुस्तानी आप सब सिनेमा घर में, नज़दीकी सिनेमा घर में लागल बा, आप लोग जरूर ही जाके देखिए। वैसे ही सेम टू सेम बात अक्षरा सिंह जी भी कह रहा बड़ी, अम्रपाली दुबे और निरहू जी के जोड़ी के फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 लागल बा सिनेमा घर में, आप लोग जरूर जाके देखी। आपके बतावल चाहते नहीं खेसारी लाल यादव जी भी प्रमोशन के लिए रहन, लेकिन अभी तक निरहू पवन सिंह खेसारी लाल यादव में जो नेकता देखे के मिलता शायद इससे लाग रहा बा भोजपुरी आगे बढ़ रहा बा में के, और भोजपुरी के आगे बढ़े में आप सब के भी जरूरत बा और हम सब जो मीडिया वाले भाई के भी। तो सब लोग भोजपुरी में एकता बनाई जा, भोजपुरी बोली जा, भोजपुरी में ही चौन करे के बा करी जा। हमने के भोजपुरी से तो जुड़ल बन जा, लेकिन हिंदी बोले के कोशिश कर रहे बन जा, तो कहीं ना कहीं अच्छा नहीं है। आप लोग भी कमेंट जब करी तो भोजपुरी में ही करी, लाइक कमेंट शेयर जरूर करम। और हमारे चैनल के यदि सब्सक्राइब नहीं कैले, लाल रंग के सब्सक्राइब बटन बा पर क्लिक करी, यानी दबाई हमारे चैनल से जुड़ जाए और ऐसे ही भोजपुरी के सब न्यूज़ जानत रही। थैंक यू।